गरियाबंद म एक प्रचार्य ह कांग्रेस पार्टी के चुनाव चिन्ह म विधायकी चुनाव लड़े बर होइन तैयार। उकर कहना हवे कि हमर जीत ह पक्का हवे। गरियाबंद जिला म अनुसूचित जनजातीय वर्ग बर आरक्षित बिंद्रा नवागढ़ के आदिवासी विधानसभा सीट म अभी से मुकाबला के तैयारी शुरू हो गए हे। इहां पाछू 2 दिन म 900 से भी ज्यादा लोगन मन कांग्रेस में प्रवेश करिन। उहें काली 40 कांग्रेसी मन भाजपा में प्रवेश करिन। अनुसूचित जनजाति वर्ग बर आरक्षित ए सीट से पाछू तीन चुनाव में भाजपा प्रत्याशी ह लगातार जीतत आवत हे। अइसन में ए बार कोनो नौकरशाह ला टिकट दे के संभावना ज्यादा मजबूत हो गए हे। यही पाय के प्राचार्य पद से नौकरी के इस्तीफा देकर के देवभोग के एक सभा में लोकेंद्र कोमर्रा ह 700 समर्थक मन के साथ में कांग्रेस में प्रवेश करिन। मेरे साथ 700 लोगों ने कांग्रेस की प्राथमिक सदस्यता ग्रहण की है और सभी चाहते हैं कि इस क्षेत्र का विकास हो और विकास में अपनी सहभागिता देने के लिए और सरकार का हाथ मजबूत करने के लिए मेरे साथ आए हैं। इस क्षेत्र का विकास हो और उस विकास में मैं भी हिस्सेदारी करूं। माननीय भूपेश बघेल जी के सिद्धांतों, उनके कार्यों से मैं भी प्रभावित हूं और इसीलिए मैं अपनी शासकीय सेवा छोड़कर इस क्षेत्र की सेवा करने के लिए खुद को तैयार किया। उहें, जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष भाव सिंह साहू ह किहिन कि कोनो सार्वजनिक जीवन में काम करने वाला व्यक्ति जब चुनाव में लड़थे, तो ओखर साथ ओखर समर्थक मन घलो पार्टी ले जुड़ जाथे। ये बात के फायदा चुनाव में घलो देखे बर मिल सकत हे। बिंद्रा नवागढ़ विधानसभा क्षेत्र, जहां भाजपा का गढ़ बताते थे, वहां के पूरे लोग, पूरे कार्यकर्ता, किसान, अधिकारी, बड़े बड़े पद में था, उन लोग भी आज भूपेश बघेल जी की योजना और उसकी जो छत्तीसगढ़ में जो योगदान है, छत्तीसगढ़ की सोच को आगे बढ़ाने का, उसको देखते हुए पूरे कांग्रेस प्रवेश कर रहा है। 2 दिन में 978 लोग कांग्रेस में प्रवेश किए हैं। ये हम लोगों की सबसे बड़ी खुशी की बात है। और पूरे छत्तीसगढ़ में बिंद्रा नवागढ़ विधानसभा का जो मैसेज जा रहा है, उससे पूरा छत्तीसगढ़ गदगद है। फेर इहां कांग्रेस अउ भाजपा के बीच में जइसन मुकाबला पाछू तीन चार चुनाव म देखे बर मिले रिहिस हे, ओमा यदि आम आदमी पार्टी के उम्मीदवार शामिल हो जाथे, तो मुकाबला ह अउ रोचक बने के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।